अपन मांग ल लेके 1 अगस्त से अनिश्चितकालीन हड़ताल म जवइया छत्तीसगढ़ के सरकारी कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह करिस रद्द। मुख्यमंत्री भूपेश बघेल से आश्वासन मिले के बाद लेहे गइस फैसला। सीएम बघेल ह केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के दौरा ल लेके बीजेपी ऊपर बोलिस हमला। कहिस, अमित शाह बार-बार छत्तीसगढ़ आथे अउ डंडा चला के चल देथे। प्रदेश के शीर्ष नेता मन ले नइ हे संतुष्ट। सीएम ह आदिवासी नेता ननकीराम कंवर ल अपमानित करे के लगाइस आरोप। दुर्ग जिला सहकारी केंद्रीय बैंक के पूर्व अध्यक्ष प्रीतलाल बेलचंदन ल करे गइस गिरफ्तार। हाईकोर्ट ले स्टे होए के चलत नइ होए रहिस गिरफ्तारी। बेलचंदन ऊपर 14 करोड़ रुपया गबन करे के लगे हे आरोप। गरियाबंद म शिक्षक पदोन्नति के बाद संशोधन म होइस गड़बड़ी। सीएम बघेल तक पहुंचिस जेडी दफ्तर के खेल। जिला पंचायत उपाध्यक्ष ह सीएम ले करिस शिकायत। अब सीएम भूपेश लिही एक्शन, नप सकत हे कई अधिकारी। महादेव अउ अन्ना रेडी ऐप के संचालक सौरभ चंद्राकर, रवि उप्पल अउ दीपक नेपाली के गुर्गा मन दू लोगन के अपहरण कर ऐप म होए घाटा ल वसूले के करिन कोशिश। भोपाल से बंधक बना के लाइन भिलाई। दुर्ग पुलिस चारों आरोपी ल करिस गिरफ्तार। बालोद के आदिवासी विकासखंड डौंडी अंतर्गत संयुक्त एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के लगभग 17 लइकन कंजंक्टिवाइटिस इन्फेक्शन के होइस शिकार। परिसर म कैंप लगवा के सब्बो के करे जावत हे इलाज। कोरबा लेमरू थाना क्षेत्र के कांटाद्वारी म बांगो बांध के डुबान क्षेत्र म मछली पकड़े गए पति पत्नी के अनियंत्रित होके पलटिस नाव, जेखर ले महिला के डूबे ले होइस मौत। फिलहाल मामला के जांच म जुटे हे पुलिस। जांजगीर चांपा म मेन रोड म खड़े भारी वाहन मन ले डीजल चोरी करइया आरोपी मन ल बलौदा पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले चोरी के घटना म प्रयुक्त कार अउ 700 लीटर डीजल करे गइस जब्त। प्रदेश म लगातार बारिश ल लेके मौसम विभाग के येलो अलर्ट जारी करे के बाद भी लोगन जान जोखिम म डाल करत हे नदी पार। दुर्ग के ग्राम सुरजीडीह म उफनत शिवनाथ नदी ल पार करत बेरा बाइक समेत नदी म बोहाइस युवक, फेर तउर के निकलिस बाहिर।